अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कोरोना वायरस के रोकथाम बर गृह मंत्री ताम्रध्वज साहू डीजीपी ल दिए हे निर्देश। सोशल मीडिया म फैले अफवाह के रोकथाम बर आवश्यक कदम उठाए अउ कार्रवाई बर आदेश के संग प्रदेशवासी मन ल सहयोग बर करे हे अपील। सुरक्षा ल देखत हुए शासन प्रशासन कति ले देहे गए निर्देश के व्यवसायी मन ऊपर नइ होइस असर। आगामी आदेश तक दुकान बंद करे के निर्देश के बाद भी राजधानी न्यायधानी के संग जम्मो शहर म सामान्य रूप ले खुले दिखिस व्यावसायिक प्रतिष्ठान। कोरोना वायरस ल देखत हुए रायपुर एयरपोर्ट के कई उड़ान ल करे गइस रद्द। 22 मार्च के रायपुर ले दिल्ली अउ रायपुर ले इंदौर सहित छह उड़ान होहे रद्द। राहुल गांधी के खिलाफ सोशल मीडिया म आपत्तिजनक पोस्ट करे के बाद कांग्रेस कार्यकर्ता मन दर्ज कराइस एफआईआर। पोस्ट करइया लोगन ऊपर कड़क कार्रवाई बर करे हे मांग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा करे गए जनता कर्फ्यू के आह्वान के बाद व्यावसायिक संघ कैट के मिलिस समर्थन। प्रदेश भर के 250 व्यापारिक संगठन ले जुड़े 6 लाख ले ज्यादा व्यापारी मन प्रतिष्ठान ल रखही बंद। कोरोना ल लेके राज्य सरकार करिस बड़का फैसला। कर्मचारी मन ल घर बैठे काम लेहे बर दिहिस निर्देश। ऑफिस म कम से कम उपस्थिति बर अधिकारी अउ कर्मचारी मन बर तीन अलग-अलग पाली म काम करे के दिए हे निर्देश। जशपुर म वैवाहिक समारोह ले लहुटत बेरा नाबालिग होइस छह लोगन के दरिंदगी के शिकार। नाबालिग के हालत खराब होए ले अस्पताल म कराए गे हे भर्ती। घटना ल अंजाम दे के जम्मो आरोपी होइन फरार। महामारी बन चुके कोरोना वायरस ल देखत हुए छत्तीसगढ़ स्टेट पावर कंपनीज कति ले करे गइस पहल। सुरक्षा ल देखत हुए 31 मार्च तक जम्मो नगद संग्रहण केंद्र बंद रखे बर लेहे गए हे फैसला। कबीरधाम जिला के राजा परिवार ले जुड़े एक बड़का खबर आहे आघू। मामला एक कर्मचारी ल सरेराह पिटाई ले जुड़े हे। लोहारा के राजा खड़गराज सिंह कर्मचारी के हंटर डंडा ले जम के करे हे पिटाई। मामला थाना पहुंचत ही राजा साहब होइस फरार। सिमगा ब्लॉक के गांव हरिन भट्ठा नीरज पावर प्लांट म कोरोना वायरस ल लेके कोई तरह ले सावधानी नइ बरते जावत हे। कंपनी म लगभग 150 लोगन काम करथे। कोई भी कर्मचारी मन बर मास्क के व्यवस्था नइ हे, न ही जूता, न ही हेलमेट के व्यवस्था हे। ग्राम दुलदुला म भी अर्थ स्टील प्लांट म देखे जात हे लापरवाही। प्लांट म अलग-अलग जिला के लोगन करत हे काम। संक्रमण ल रोके अउ बचाव बर खरसिया पुलिस लोगन ल करत हे जागरूक। एही क्रम म खरसिया पीताम्बर पटेल एसडीओपी, थाना प्रभारी निरीक्षक एसआर साहू, चौकी प्रभारी खरसिया, उप निरीक्षक नंद किशोर गौतम के टीम द्वारा खरसिया टाउन के अग्रसेन चौक, सुभाष चौक, मंगल बाजार चौक प्रमुख मार्ग म अनाउंसमेंट करा लोगन ल कोरोना वायरस के संक्रमण के बचाव ल रोके के प्रति करिस जागरूक। पाम्पलेट म कोरोना वायरस के लक्षण, बचाव अउ फैलाव ल रोके बर बताए गइस उपाय। राजनांदगांव शहर के रहवासी क्षेत्र सिंधी कॉलोनी ल जिला प्रशासन के द्वारा कर देहे गए हे लॉकडाउन। क्षेत्र म दूसर लोगन के आना जाना ल सख्ती ले कर देहे गए हे मनाही। लालबाग सिंधी कॉलोनी क्षेत्र के रहवैया लोगन मन ल अपन घर म रहे के दिए गए हे निर्देश। पाछू 15 से 20 दिन म विदेश ले अवैया लोगन मन के द्वारा गैर जिम्मेदाराना हरकत करत हुए प्रशासन ल सही जानकारी नइ देहे जाए के बाद राजनांदगांव कलेक्टर द्वारा लॉकडाउन करे बर जारी करे गए हे आदेश। कोरोना वायरस ल लेके देश म हड़कंप मचे हुए हे। बात ल ध्यान म रखत हुए तिल्दा नेवरा के एक युवक आदर्श अग्रवाल ह एक ऐसे कमाल करके दिखाए हे, जेकर शहर सहित पूरा अंचल म जम के तारीफ होवत हे। युवक ह सल्यक स्पिरिट, एलोवेरा जेल, बारीक पीसे हुए कपूर, इंसेंस, नारियल, अखरोट, बादाम, आंवला, सरसों, जोजोबा के तेल के मिश्रण अउ नींबू के रस अउ लेमन ग्रास के पेस्ट ले होममेड हैंड सैनिटाइजर के करे हे निर्माण, जेला नगर के लइका, सियान, महिला, गणमान्य नागरिक सहित आम जनता मन ला निःशुल्क करत हे वितरण। संगे संग ओमन ला कोरोना ले बचे के घलो बतावत हे उपाय। कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा थाना अंतर्गत नगर पंचायत कर्मचारी संघ इहें के पूर्व अध्यक्ष खड़ग राज ह नल कनेक्शन ल काटे के मामूली बात म बीच बाजार म डंडा अउ लात घूंसा ले करिस मारपीट। नगर पंचायत के अधिकारी अउ कर्मचारी कोरोना वायरस संक्रमण के रोकथाम बर ठेला गुमटी अउ चखना दुकान ल करात रहिस बंद। मामला के रिपोर्ट स्थानीय पुलिस थाना म लिखित रूप म शिकायत कराए गए हे दर्ज। सेकंड बार कॉल किए कि कहाँ पे हो करके, मैं बोला बस स्टैंड में हूँ ऐसे करके बोला। तो फिर वो खुद ही आए और जैसे गाड़ी से उतरे और तुरंत डंडा से मारना स्टार्ट कर दिया। वहाँ पे अधिकारी कर्मचारी सभी साथ में थे और बहुत भीड़ भी लग गए थे, कम से कम 400-500 के तादाद में वहाँ। राजा खड़क राज सिंह, पूर्व अध्यक्ष। पूर्व नगर पंचायत अध्यक्ष रहिस राजा खड़क राज सिंह। जी। इसी दौरान जो है राजा खड़क राज सिंह जो पूर्व अध्यक्ष है, हम लोग काम कर ही रहे थे, मेरे समक्ष मेरे स्टाफ के सामने मेरे स्टाफ को जो है लाठी निकाला गाड़ी से, जो है इतना ताबड़तोड़ मारा है, बहुत मार किया उसको। मैं खुद अचंभित हो गया था कि हो क्या रहा है, किस जुर्म में मार रहा है। उसके बाद लाठी पांच टुकड़े में टूट गया। मैं आप लोगों ने उनको रोकने की कोशिश नहीं की? काफ़ी भरसक प्रयास किया था मैंने, हाथ जोड़ा था, उसके बाद भी वो माना नहीं। अच्छा, इसके संबंध में आप लोगों ने थाने में कोई शिकायत जी, जी, हमने थाने में लिखित में जो है संयुक्त रूप से आवेदन किया है, वहाँ पे एफआईआर दर्ज हुई है। एफआईआर दर्ज करने के बाद पुलिस ने कोई कार्रवाई की है? जी नहीं, अभी तक तो हुई नहीं है। अभी तक कोई कार्रवाई नहीं की है? जी। कोरोना वायरस के संक्रमण ल देखत हुए राज्य सरकार ले हे बड़का फैसला। शराब दुकान 3 दिन त बस अउ सरकारी दफ्तर 31 मार्च तक रही बंद। अभी अउ आगू भी बढ़ सकत हे तारीख। रायपुर, दुर्ग अउ बिलासपुर नगर निगम के जम्मो कार्यालय ल बंद करे के दिए हे निर्देश। नगरीय प्रशासन विभाग ह जारी करिस आदेश। कोरोना के बढ़त संक्रमण के बीच आम जनता ल सरकार कति ले मिलिस बड़का राहत। रजिस्ट्री के नवा दर लागू करे के दर ल बढ़ाए गइस आगू। हर बछर 1 अप्रैल ले लागू होवइया गाइडलाइन के नवा दर ए दरी 1 मई ले होही प्रभावशील। कोरोना वायरस म नियंत्रण के लिहाज से 22 ले लगइया जनता कर्फ्यू ल देखत हुए बिलासपुर, रायपुर, नागपुर के बीच चलइया 171 ट्रेन के परिचालन ल करे गए स्थगित। 21 मार्च के आधा रात ले 22 मार्च के रात 10 बजे तक 28 मेल एक्सप्रेस, 64 मेमू अउ 29 डेमू ट्रेन के परिचालन रही स्थगित। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।